बंगाल में हुई नाबालिग छात्रा के साथ रेप और हत्या की घटना के बाद न्याय के लिए सड़क पर उतरी भाजपा। बांग्ला निजर में के चाय तृणमूल के चुनावी स्लोगन को भाजपा ने अपना बनाया हथियार। राज्य भर में रैली निकालकर बांग्ला निजर में के चाय लिखा टी शर्ट पहनकर जताया विरोध। पश्चिम बंगाल के आसनसोल में भाजपा के राज्य स्तरीय नेता कृष्णेंदु मुखर्जी के नेतृत्व में एक विशाल रैली का आयोजन किया गया, जिस रैली में भाजपा नेता कृष्णेंदु मुखर्जी ने पश्चिम बंगाल के दक्षिण 24 परगना के जयनगर कुल्लोती में हुई एक 10 वर्षीय क्लास चौथी की मासूम छात्रा के साथ रेप कर हत्या की घटना सामने आने के बाद उन्होंने पश्चिम बंगाल की मुख्यमंत्री ममता बनर्जी की सरकार में महिला सुरक्षा व राज्य की कानून व्यवस्था पर कई सवाल उठाए हैं। उन्होंने कहा है कि जब से पश्चिम बंगाल में मुख्यमंत्री ममता बनर्जी की तृणमूल सरकार आई है, तब से राज्य की कानून व्यवस्था तो बिगड़ी ही है, साथ में महिलाओं की सुरक्षा भी राम भरोसे चल रही है। आए दिन महिलाओं के ऊपर अत्याचार हो रहा है, उनके साथ लगातार जघन्य अपराध जैसे घटनाओं को अंजाम दिया जा रहा है, जिसको लेकर उन्होंने तृणमूल की चुनावी स्लोगन को अपना हथियार बनाया है। उन्होंने कहा कि चुनाव के वक्त तृणमूल ने महिलाओं का समर्थन पाने के लिए बांग्ला निजर में के चाय स्लोगन निकाला था, जिसका फायदा भी तृणमूल को मिला था। ऐसे में चुनाव खत्म होने के बाद जिस तरह महिलाओं के ऊपर अत्याचार हो रहा है, उनके साथ जघन्य घटनाओं को अंजाम दिया जा रहा है, ऐसी घटनाओं को देखते हुए उन्होंने राज्य भर में प्रतिवाद रैली निकाली है, जिस रैली में उन्होंने तृणमूल के उस चुनावी स्लोगन को उल्टा जवाब दिया है और एक काले रंग के टी शर्ट पर बांग्ला निजे में के चाय लिखवा कर अपना प्रतिवाद तो जता रहे हैं, साथ में छात्रा को न्याय दिलाने की मांग कर पश्चिम बंगाल की मुख्यमंत्री ममता बनर्जी से इस्तीफा भी मांगा है। कुल्टी नागरिक समाजेर डाके पश्चिम बर्धमान जेलार कुल्टी विधानसभा अंतर्गत नियामतपुरे एक बेसरकारी भवने आज दुपुर 4टाয় অনুষ্ঠিত হয় তিলোত্তমার বিচার চেয়ে একটি প্রতিবাদ সভা। এই সভায় মূল বক্তা হিসেবে উপস্থিত ছিলেন দুর্গাপুর বর্ধমান লোকসভা প্রাক্তন সাংসদ ও পশ্চিমবঙ্গ মাধ্যমিক শিক্ষা পর্ষদের প্রাক্তন চেয়ারম্যান শহীদুল হক। তিনি বক্তব্য রাখতে গিয়ে বলেন যে এই ঘটনা শুধু নারকীয় এবং নিন্দনীয় নয়, এই ঘটনা একটি বিরলতম ঘটনা এবং এই বিচার চেয়ে সাধারণ মানুষকে পথে নামার আর্জিকর করেন, যাতে করে এই রাজ্যের সাধারণ মানুষ রাত্রে শান্তিতে ঘুমোতে পারে। নাগরিক সমাজের পক্ষে উপস্থিত ছিলেন আহ্বায়ক বিপিন চট্টরাজ। তিনি জানান যে তারা তিলোত্তমার বিচার চেয়ে পথে আছেন এবং যতদিন এই বিচার সঠিকভাবে না হচ্ছে তারা রাস্তাতেই থাকবেন। এছাড়া উপস্থিত ছিলেন কুল্টি নাগরিক সমাজের পক্ষে শান্তিরাম ভট্টাচার্য সহ আরো অনেকে। কুল্টি নাগরিক মঞ্চ আয়োজন করেছে আর্জিকরের ঘটনায় আমরা সুবিচার দাবি করে, দোষীদের প্রকৃত অপরাধের দাবি করে এবং স্বাস্থ্যমন্ত্রী স্বরাষ্ট্রমন্ত্রী পদত্যাগ দাবি করে আমরা কনভেনশন করলাম, নাগরিক কনভেনশন। এই আওয়াজ আমরা সর্বত্র তুলতে চাই, যাতে তিলোত্তমা ন্যায় বিচার পায়। কুলতলিতে আজকে একটা তিলোত্তমার ঘটেছে, জয়নগরে ঘটেছে, তা সেটা সবগুলোকে ধরি, একটা নয়, 17-18টা ঘটনা পরপর ঘটেছে। আমাদের রাজ্যে নারীদের মর্যাদা ভুলুণ্ঠিত, শুধু কামদুনি, কাকদ্বীপ, মধ্যমগ্রাম, কাটোয়া নয়, পাকিস্তান নয়, সর্বত্রই ঘটনা ঘটছে। ফলে এই জঙ্গল রাজের অবসান চাই। এখন আগামী দিনে কি কর্মসূচি? আগামী দিনে এই ধরনের আন্দোলন চলবে, মানুষকে সচেতন করতে হবে। পথে নামবে না? পথেই তো আছি আমরা, পথই আমাদের পথ, পথের বাইরে নেই।